बगल में इतनी मीठी आवाज कौन है? ओ छोरी लकड़हारे। हाँ। ओ छोरी। हाँ छोरी। पेड़ से नीचे उतर के आ। पेड़ ते तो नीचे मैं आ जाऊंगा, पहले न्यू बता तू है कौन? मैं हूँ एक लड़की। लड़की? जी। फिर आड़े बियाबान में क्यों फड़की? बियाबान में क्यों फड़की? हाँ। मैं फड़की न्यू। क्यों? मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। मन्ने नहीं करनी तेरे ते बात। क्यों नहीं करनी? इतने जंगल घोर बियाबान में जानवरां का खतरा, इतने भरे जंगल में तू देख टिक्की, बिंदी, लिपस्टिक, लाली, पाउडर, के बेरा कोई चुड़ैल हो। हेलो। हाँ। मैं चुड़ैल नहीं हूँ, मैं एक लड़की हूँ। देख, हाथ लगा के देख, लड़की हूँ। हाँ। चुड़ैल नहीं हूँ, पैर भी देख मेरे सीधे हैं। अच्छा, चुड़ैल के उल्टे होया करे? उल्टे होया करे। ठीक है। मेरी बात सुन। हाँ। अब मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी? हाँ। फटाफट कर दे। जरूरी बात ये है। हाँ। ये जो मेरा दिल है ना, दिल, है। मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे पे? हाँ। बहुत अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ओए! हाँ। ये कोई आने की चीज होती है? और दिल कोई आण की चीज है? दिल आने की चीज होती है। अरे बावली, कुछ नहीं आया करता, तू साफ साफ बोल, के चाहिए तने? साफ साफ? हाँ। मैं अब आपके साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। शादी? जी। शादी तो मैं नहीं जानता के होया करे, क्योंकि मैं तो लकड़ी काटूं, बेचूं शहर में, शादी शुदी नाम नहीं सुना मन्ने आज लों का। शादी नहीं जानता? ना। देख ले ताई जी, शादी नहीं जानता यो। अच्छा, शादी नहीं जानता? ना। चल, ब्याह तो जानता होगा। ब्याह भी कोन्या जानू। ब्याह भी नहीं जानता? ना। लव मैरिज जानता होगा? वो भी नहीं जानता। अरेंज मैरिज जानता होगा? कोन्या जानू। कति ठुंड का ठुंडी है, कुछ नहीं जानता। ना। अच्छा चल, एक बात बता सीधे सीधे। हाँ। तेरे घर में कोई मेरे जैसी है? मेरे घर में तेरे जैसी मेरी माँ है। ओए! हाँ। तेरी माँ की बात नहीं कर रही। और? मेरी जैसी कोई जवान? ना, जवान तो कोन्या। नहीं है? ना। बात बन गई, कुंवारा है यो। इब तो मैं बिल्कुल 100% तेरे से शादी करूंगी। ना, शादी हो के है, मेरी माँ न्यू तो बताओगी। शादी होती है, लड़का और लड़की दोनों एक साथ सात फेरे लेते हैं। अच्छा, वो झींगा लाला। हाँ, वही झींगा लाला। अच्छा। हाँ। तो देख झींगा लाला, बात इसी है, तेरे कपड़ों से, वेशभूषा से ये पता चलता है आप किसी सेठ साहूकार या किसी राजा की लड़की हो। अरे, मैं राजा की लड़की हूँ तो क्या हुआ? कहते हैं, दिल आया गधी पे तो परी क्या चीज है? तो मैं गधी हूँ? नहीं, गधा। सुन, गधा ने भी गधी पिछाणे से। आप किसी राजा की लड़की हो, मैं एक निर्धन गरीब लकड़हारा हूँ, आपका और मेरा जोड़ा नहीं मिलता। पर मैं तो जोड़ा मिला के रहूंगी। मिला के रहेगी? हाँ। अपनी बात कह दे, मेरी सुन ले मेरी बात। हाँ, आइए गुरुजी। हेलो। लकड़हारे मने हो तेरा प्यार चाहिए से। प्यार? हाँ। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। नहीं चाहिए। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने तेरा प्यार चाहिए से। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। मन्ने नहीं चाहिए राजकुमार। यो क्या कर रहा था? तू क्या करे थी? मैं तो डांस कर रही थी। ना, मैं तो न्यू सोच गया ज्यूकर म्हारे जंगल में हिरण हिरनी न्यू घुला करा, मगर तू भी घुल रही है मेरे पे। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। हाँ। गेला शादी करके जो होवेगी जंग। इस डोकरे गेला शादी करके जो होवेगी जंग। पूरा हो राम लंग। ओ पूरा हो राम लंग। अब नार चाहिए से। पेट गुजारा करने नै रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने नै रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी कभी आऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। ये बता छोरे। हाँ। मुझे तेरे से इतनी देर बात करते हो गई। जी। अब तक मुझे ये भी नहीं पता। हाँ। कि तेरा नाम के है। बेरा मन्ने भी कोन्या। तू कहाँ का रहने वाला है? बड़े बुजुर्ग न्यू कहा करा, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहला तेरी बता, फिर मैं मेरी बताऊंगा। मेरी पूछ ले चाहे तो पहला, पर बताना तन्ने पड़ेगा। अच्छा, पहले मैं बताऊं? हाँ। पहले पर मैं तेरे से पूछूंगी। बूझ ले। अच्छा। बूझ। तेरा कौन है, वो तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के मैं, जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने, इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली, तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान, तू भरतार चाहिए से। पाड़ दे इसने गरीब आदमी का। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। जोड़ी है। बोल्या। हाँ। एक बात बता छोरे। हाँ। तन्ने दिक्कत के है, प्रॉब्लम के है जो तू शादी नहीं करना चाहता? मन्ने दिक्कत यो है, मैं तो रांडो रहूंगो। रांडो? हाँ। पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। ओए बावली, तन्ने के बेरा, मौज रांडे की है। रांडे इंसान की मौज। शादीशुदा आदमी रात के 8 बजे और टेंशन हो जाएगी, घर भी जाना है। रांडा किते सो, किते सो, कोई टेंशन फिकर नहीं। अच्छा। हाँ। देख पागल, जो शादीशुदा इंसान की जिंदगी होती है ना, वो अलग ही जिंदगी होती है पागल। 56 प्रकार के भोजन मिलते हैं और सेवा होती है उसकी, पैर दबाए जाते हैं, कपड़े मिलते हैं नए नए पहनने को, रोज धुले हुए। हैं, और? हाँ, और भी बहुत सारी चीजें हैं। अच्छा, बावली तन्ने नहीं बेरा, मौज रांडा की है। अरे रांडे इंसान की कोई मौज नहीं है। देख मोदी रांडो, हैं? रामदेव रांडो, और पप्पू रांडो। पप्पू? पप्पू ना जाना? कौन? अरे बोल, गूगल पे भी लिखेगी ना पप्पू गैल फोटो आ जाएगा। राहुल गांधी। वो भी रांडा और मैं भी रांडा। पागल। हाँ। तू उनकी नकल मत कर, तेरे लिए तो बहू मिल रही है। कोई बहू मिल नहीं रही। सुन मेरी बात, जब बाग में भी लुगाई ना हो ना, हाँ। ताशां के पत्त्यां में भी बेगम नहीं आती। तो मेरे भी भाग में कोन्या। है तेरे भाग में। अच्छा। तेरे भाग के तो तेरे सामने खड़ी है। मन्ने नहीं करनी ब्याह। पर मैं तो करूंगी। तू करागी? हाँ। तो ऐसी कर ले, आ बैठो जो गंजो। ना, इसकी गैल नहीं करूँ। मेरे ते करेगी? तेरे ते गैल करूँ। सुन ले मेरी बात। सुन ले। बिन साथी, बिन साथी, साथी, बिन साथी हो बर्बादी ना उम्र ये कटे। बिन साथी हो बर्बादी ना उम्र ये कटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। मैं थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। तेरा रोज निभाऊं साथ मेरी दूर क्यों हटे। तेरा रोज निभाऊं साथ मेरी दूर क्यों हटे। दुख में जीवन, दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नटे। दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नटे। आयु पल पल में घटे, पल पल में घटे। अपना वार चाहिए। घरवारी ने नारी ताबेदार चाहिए से। घरवारी ने नारी ताबेदार चाहिए से। अरे सा। न्यू बता छोरे। हाँ। तेरे घर में टोटल कितने बंदे हैं? कितने बंदे हैं, कितने बंदी हैं? मेरे घर में एक मेरी माँ, हाँ। एक मेरा बाबू और तीसरा मैं। मेरे माँ बाबू दोनों आंधे। एक तेरी माँ, हाँ। एक तेरा बापू। बाबू। और दोनों अंधे। अंधे, तीसरा मैं। तीसरा तू। घर में दो खाट हैं। अच्छा। एक पे मेरी माँ सो जा, हाँ। एक पे मेरा बाबू सो जा, और उनके बीच में कुछ बिछा कर तले मैं सो जाऊं। अब अच्छा। दिक्कत यो है, मैं काल ने तेरी गैल मान ले ब्याह कर भी लूं, तू कड़े सोवेगी? मैं कड़े सोऊंगी? अरे मैं भी तेरी गैल बीच में ही सो जाऊंगी। ले बोल, मेरे माँ बाबू मेरे धोरे सो रहे, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो तो दोनों अंधे हैं आंखों से, उनको क्या पता? तो वे आंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। अरे सुन मेरी बात, मैं तेरे ते ब्याह कर भी लूं, पर पूरे दिन लकड़ी काट के मैं अपने अंधे मात पिता का एक वक्त का खाना, एक वक्त का खाना अपना जुटा पाता हूँ। मैं कर लूं तेरे ते ब्याह, पर काल ने तने वो छप्पन भोग चाहिए, कित ते ल्याऊंगा मैं? मन्ने छप्पन भोग नहीं चाहिए। और? मैं तो इतनी छोटी सी टूक लूंगी रोटी को, उसमें मेरा पेट भर जाएगा। इतनी? हाँ। अभी कह रही साधु इतनी, बाद में एक बिलांद लेगी पूरी। देखो, मैं भी आपके साथ में काम करने भी चलूंगी, आपका हाथ बटाऊंगी, मुझे भी आप छोटी सी कुल्हाड़ी ला के दे देना। छोटी क्यों, फिर जब करेगी तो बड़ा कुल्हाड़ा लिए फिर। अच्छा। हाँ। तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेग राज कर ले साजी मत ना फूके लहू। बेग राज कर ले साजी मत ना फूके लहू। अमित चौधरी, गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। देख सावंतरी, हाँ। मैं तेरे ते ब्याह कर लूंगा, लेकिन एक बात का मन्ने वचन चाहिए, मेरे अंधे माँ बाप, उनकी सेवा करने में इकलौता उनका वारिस हूँ। मैं तेरे ते ब्याह कर लूं, लेकिन काल ने इसा ना हो, मैं लकड़ी काटने जंगल में जाऊं, रात ने बेस लेट सेट आऊं और घरां तू मेरे माँ बाप की लकड़ी से काटे तैयार पावे। इस बात का मन्ने वचन ऐसा कुछ भी नहीं होगा जी। आपसे पहले मैं उनकी सेवा करूंगी। वचन चाहिए इस बात का। दिया वचन। हाँ, फिर ठीक है। आप कहिए। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। एक तू जी पिया जी। पता नहीं, जब मैं घर से चला तब बिल्कुल ठीक और स्वस्थ था, लेकिन अब अचानक मुझे ऐसा महसूस हो रहा है जैसे यमराज मेरे कहीं आसपास हो, मेरे मृत्यु के दिन नजदीक हों। आप कैसी बात कर रहे हो पिया जी? आपने बहुत ज्यादा लकड़ियाँ काट ली हैं, आप थक गए हैं। आप मेरे पास आके बैठिए, लाइए मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। ओए सांवतरी मेरे प्राण काढ कोए, ओए ले जाणा चाहवै सै। अरे मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवै सै रे, चक्कर सा आवै सै। वे सांवतरी मेरे प्राण काढ कोए ले जाणा चाहवै सै। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवै सै रे, चक्कर सा आवै सै। एक एक बोल पे ध्यान देना। सावित्री को तो पता था कि तेरा पति मरने वाला है, लेकिन देखिए हिंदुस्तान की वीरांगना अपने पति को कहती है, "कोई बात नहीं, तू थक गया है, आराम कर ले, पाणी पी ले।" लेकिन सज्जनों, मृत्यु टल नहीं सकती। यमराज कने खड़ा है और सावित्री के नजदीक नहीं आ सकता। क्यों? निर्जला ग्यारस माता के व्रत कर रखे, कने आ गया तो भस्म हो जाएगा यमराज। अब सत्यवान की तबीयत बिगड़ने लगी। क्या कहता है पहली बात में? पंचभूत मजबूत कर्म का, पंचभूत मजबूत कर्म का, बंधन छूट लिया रे। जीव आत्मा का इस काया तै साझा छूट लिया रे। 10, 5, 25, 72 का मनै आनंद लूट लिया रे। अग्नि तत्व हुए शांत, किला काया का टूट लिया रे, हो काया का टूट लिया रे। जीव ब्रह्म लो लीन हुए तो, जीव ब्रह्म लो लीन हुए तो, मृत्यु के ठावै सै। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवै सै रे, चक्कर सा आवै सै। सावित्री, मुझे ऐसा बिल्कुल महसूस हो गया, मेरे शरीर में ऐसी हलचल होनी स्टार्ट होगी कि जैसे मैं बच नहीं पाऊंगा, मैं मरूंगा। मेरे पास कुछ क्षण, 2-4 सेकंड और बाकी, उनमें मैं आपसे दो चार काम, दो चार बात कहना चाहता हूँ। वो आपको कुछ भी नहीं होगा पिया जी, जब तक मैं आपके साथ में हूँ, आपको कुछ भी नहीं होने दूंगी मैं। कर्म कुल्हाड़ा गेर लोभ की, कर्म कुल्हाड़ा गेर लोभ की, लकड़ी त्याग चल्या रे। ईश्वर में चित डाट बुझा, आशा की आग चल्या रे। अंधे मात पिता नै छोड़ के मैं निर्भाग चल्या रे। सांवतरी मेरा हाथ पकड़, तेरा सती सुहाग चल्या रे, हे सती सुहाग चल्या रे। बेसमझे बेपरख कहेंगे, बेसमझे बेपरख कहेंगे, यो चंदन के गावै सै। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवै सै रे, चक्कर सा आवै सै। इतनी बात कह के फटका खा के सत्यवान गिर जाता है और सावित्री ने अपने पति सत्यवान का सर अपने गोड्यां में धर लिया, गोद में, और कहती है कि मैं देखती हूं कि कौन यमराज आपकी आत्मा को लेकर जाता है। यमराज आया, दोनों के के सवाल जवाब बने। चलिए। यमराज ने सत्यवान की आत्मा को निकालने के लिए हाथ आगे बढ़ाया। ए! रुकिए महाराज, रुकिए। बेटी, क्या आपने मुझे देख लिया? जी महाराज। मैं यमराज हूं और मेरे दर्शन केवल आत्माएं करती है। जब तक शरीर के अंदर रूह है, कोई मुझे देख नहीं सकता। निश्चित ही तूने निर्जला एकादशी माता के व्रत करे, जिसके महात्म के कारण तूने मेरे दर्शन कर लिए। बेटी, सुखी रहे। ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरा पति है? जी। हे लाडो, यो तो मर लिया। नहीं महाराज, नहीं। अब तेरे आगे ये मिट्टी पड़ी है। नहीं। इसकी आयु पूरी हो चुकी है। ऐसा मत कहिए। इसका जितना दाना पानी था, वो इसने कर लिया। अब ये मर चुका है और मैं इसकी आत्मा को निकालने के लिए आया हूँ। नहीं महाराज, आप ये क्या कह रहे हैं महाराज? थोड़ा ख्याल कीजिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं। एक साल पति का सुख भोग लिया। अरे, दुनिया में ऐसी भी लड़की है, एक दिन सुहागण और दूसरे दिन अभागण। एक साल तो पति का सुख भोग लिया। बेटी, जब तक तू तेरे पति के कने बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता। महाराज। तू इससे अलग हट। नहीं। और मुझे इसकी आत्मा को निकालने दे। नहीं महाराज। सामत्री, मेरे कार्य में बाधा मत डाल। मैं यमराज हूँ। मेरी ड्यूटी है कि मैं इसकी आत्मा को निकाल के किसी दूसरे शरीर में इसके कर्मों को देख करके स्थानांतरण करवाऊंगा। नहीं। अलग हट। नहीं महाराज। अलग हट। नहीं। मेरी बात सुन। बेटी, अलग हट जा। नहीं। तेरा जो ऋण था, तू उऋण हो चुकी है। ये लकड़ियां इकट्ठी कर, इसकी चिता बना ले, सगे संबंधियों को बुला ले। मुझे मेरा कर्म करने दे, तू तेरा कर। मैं अपना कर्म कर रही हूँ महाराज। ये तेरा कर्म नहीं है मुझे रोकना। नहीं। इसकी अंत्येष्टि का जुगाड़ कर। नहीं महाराज। है तेरा फर्ज आड़े हुया पूरा, अब सावतरी उल्टी हट जा। उल्टी? हाँ। नहीं महाराज। अब तेरा फर्ज पूरा, उल्टी हट जा। नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। मिलके बोलिए, मिट इनके कम कर आवाज। एक बात सुन, तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। ए! अलग हट। सावित्री, मजबूर ना कर, अलग हट। अलग नहीं हटेगी तो मेरी ताकत नहीं कि मैं इसकी आत्मा को निकाल लूं। कोई युक्ति सोचता हूं। सावित्री, तू क्या चाहती है? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ महाराज। एक काम कर। क्या? खड़ी हो, वो गुलाब का फूल खिल रहा है, तोड़ के ल्या, मैं तेरा पति जिंदा कर दूंगा। नहीं महाराज, आप मेरे साथ में छल कर रहे हैं ताकि मैं वो गुलाब का फूल तोड़ने के लिए जाऊं और आप में इधर मेरे पति के प्राण निकाल लें। अरे, बड़ी चालू है तू तो। बेटी, अगर तू तेरे पति को छोड़ दे तो मैं तुझे और भी बहुत कुछ चीज दे सकता हूँ। महाराज, मुझे कुछ नहीं चाहिए, आप मेरे पति के प्राण दे दो बस। ए, तेरे पति का तो रोला है यो। इस सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले, हर हरगिज कोन्या टाल करूं। पहली वचन भरूं भगवन में, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरूं भगवन में, आगे फिर सवाल करूं। वचन? जी। तो ले। दीजिए। एक, दो, तीन। ठीक है महाराज। हाय सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जावां न अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जावां न अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। हाय भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हमने आपको तीन वचन दिए और जाइए, अगर आप अपने पति के इस मृत शरीर से अलग हो जाओ तो मेरे तीन वचन तीन वरदान में तब्दील करता हूं। लेकिन तू भी एक वचन दे, किसी भी वरदान में अपने पति को नहीं मांगेगी। अगर तूने पति मांग लिया, तू वचनहार हो जाएगी। महाराज। और अगर तू वचनहार हो गई, तेरा सत धर्म खत्म हो जाएगा। रहम कीजिए महाराज। मेरे खाते में थोड़ा रहम कर। ख्याल कीजिए महाराज, मैं कैसे रहूंगी? ओए। सास ससुर से जाकर के क्या क्या कह देना मर गया। कहूंगी महाराज, वो भी दोनों अंधे हैं, मैं क्या जवाब दूंगी उनको महाराज? तीन वरदान लेने हैं या नहीं? ठीक है महाराज। एक वचन दे। अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज, लीजिए वचन, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम, दे दे वचन। लीजिए। हो! मांग लिए, सोच ले, समझ ले। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती, तू कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, दिख राज मिले और नैन खोल दो, वो सुसराल तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो सुसराल तरीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी महाराज। तू चाहती है कि पहले वरदान में तेरे जो सास ससुर हैं उनकी आंखें खोल दूं? हाँ। और जो उनके मंत्री चौंडा राय ने राज खोस लिया वो दे दूं? जी। तो जा दिया, तथास्तु। ठीक है महाराज। ऐसा ही होगा सावतरी, ऐसा ही होगा सावतरी, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। सावधान सावित्री, सावधान, पति का जिक्र कर दिया। अगर तू मांग लेती तो वचनहार हो जाती। जीत उसी की होती है लोगो, जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का के कर ले जो वो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। मेरे पास वक्त कम है, इसलिए तेरे दो वरदान बचे, जल्दी मांग ले। मांग लिए, हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। मांग लिए वरदान सती, है मांग लिए वरदान सती, अब दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, किसके? दो बेटे हो मेरे पिता के, ओ धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, ओ धर्मराज मंजूर करो। तेरे पिता के दो बेटे हो? जी महाराज। ये तेरा दूसरा वरदान? हाँ। जा लाडो जा, आज मैं खुश हूं तेरे ऊपर। और दो नहीं, 100 भाई तेरे हो जाएंगे। अच्छा। 100 भाई तेरे हो जाएंगे, खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो, मेरी कोख से तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद, तूने इस पति को नहीं मांगा। जी। मैं दोहरा देता हूँ, कभी पाछे न्यू कहिए यमराज चीटिंग कर गया। हाँ महाराज। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख, उनका राज। जी। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो नहीं, 100 पुत्र। तथास्तु। ठीक है। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी जा दिया। तथास्तु। ठीक है। देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों रोकती है? मेरी अभी बात पूरी नहीं हुई महाराज। तेरे तीनों वरदान पूरे कर दिए। अच्छा। तेरे सास ससुर की आंख, उनका राज, तथास्तु। ओहो। तेरे पिता का 100 पुत्र, तथास्तु। तेरे भी एक पुत्र, तथास्तु। जी। दे तो दिए। अच्छा। देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। देखिए कैसे होगा। क्या? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलैहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलैहदा हट जा। सावित्री! जी। यार! क्या महाराज? यो के मांग लिया? क्या महाराज? मैंने पहले ही कहा था कि पिता को मत मांगना। पिता? के है यो? पति। कदे पुत्र के, कदे पिता के। तूने मुझे बातों में उलझा लिया सावित्री। नहीं महाराज। तूने गलत करा है, मेरे साथ धोखा करा है। क्या गलत किया है मैंने? मैंने पहले ही कहा था, के है यो? पति। हाँ, पति को मत मांगना, पहले ही बोला था हमने। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है? हाँ। मैंने तो पुत्र मांगा है महाराज। तो दे तो दिया पुत्र, तेरे भी, तेरे बाप के भी। अच्छा, पर एक बात बताओ महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? ये तो हमने सोचा ही नहीं बेटी। तेरे यहाँ गर्मी बहुत है, कदे बारिश होवे, कदे धूप लिकड़े, भभका उठा पड़ा है, देख पसीना में नहा रहा हूँ। अच्छा। ये वरदान हमने जल्दबाजी में बिना सोचे समझे तथास्तु कह दी। मुझे कुछ नहीं पता। ये पूरा नहीं हो सकता। मुझे कुछ नहीं पता महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, जल्दी से जल्दी पूरे कीजिए, वरना आप जहाँ से आए हैं वहीं वापस चले जाइए। ये बाण गए यमराज की बेइज्जती। ए लड़की, मैं यमराज हूँ, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। क्या तुझे तनिक डर नहीं लग रहा हमसे? नहीं लग रहा। मुझे देखा। देवी, पुत्री, तू बड़ी समझदार है, बड़ी सुंदर है, सुशील है। जो जितना दाना पानी होता है पूरा हो गया, बता क्यूकर इन्हें जिंदा करूं? ये नहीं महाराज, ये नहीं हो सकता। आपने मुझे वरदान दिए हैं और जल्दी से जल्दी पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो जिस रास्ते से आई उसी रास्ते से निकल जाओ, जाओ। एक काम कर, तू 200 वरदान और ले ले। नहीं चाहिए मुझे। पर यो पहले तीन वरदान पूरे कीजिए। यो कड़े तै कर दूं, तो मेरे हक में नहीं है ये बात। तो अरे, कैसे? आपका नाम तो यमराज है। अभी तो थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अरे महाराज। आज के बाद नहीं बोलूंगा तथास्तु। अरे, आपका नाम तो यमराज है, यमराज। तन्ने तो मुंशी बना दिया। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? यो नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे, प्रकृति के नियम टूट जाएंगे। ये जो आया है वो जाता ही, प्रकृति का नियम है लाडो, तू नहीं समझेगी। पर मैं नहीं मानूंगी। मान जा। ना। मान जा। नहीं मानूंगी। तेरे पां पकड़ूं। सावत्री। क्या? कुछ नहीं। हे सावत्री, तन्ने वचन भरा के, सावत्री। तन्ने वचन भरा के। बेटी सावत्री, ओ! तन्ने वचन भरा के मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि दिखे नौ निधि और 12 सिद्धि, आधी राम की माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधी राम की माया। वो तो ठीक है, लेकिन जी। हाय, क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भगती, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भगती, भगवान भजन में पाया। ना माने? ना। एक तरीका है। क्या तरीका? ये तेरी परीक्षा है। कैसी परीक्षा? मैंने देख लिया, तेरी उम्र 100 बरस बकाया है। जी। आज के बाद 100 साल और जिएगी। अच्छा। अगर तू यमराज को संकल्प देके अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल मेरे को दान करे, हाँ। मैं तेरी आधी जिंदगी तेरे पति को दे दूंगा। 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जीवेगा। पर लाडो सोच ले, घणा होए 100 साल मौज मारेगी इस बरगे, वरना कितने और मिल जाएंगे। क्यों खराब करा दी जिंदगी? आधी जिंदगी देगी तो तेरा पति जिंदा हो सकता है, वरना दूसरा रास्ता कोई नहीं है। सोच ले, छोड़ी नहीं, बड़े बात है ससुर, और ले ले, कोई बात ना। सोच ले, क्यों आधी जिंदगी खराब करे? मेरी तो यही सजेशन, वो सलाह है, सोच ले। महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, हाँ। अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, हाँ। जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। तो ले दे, आधी जिंदगी दे। लीजिए महाराज। ए, या तेरी आधी जिंदगी तेरे पति को दे। खड़ा हो जा बेटा। अरे मान सिंह ने मन समझाया। ए, ए, क्या कर रहे हैं? महाराज, आपने वचन दिया है, पुत्र करूँ हूँ। मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। धन्यवाद। बोलिए सती सावित्री माता की जय हो। ये थी सावित्री जो अपने पति के प्राण भी बचा के ले आई। आजकल की तो इसी हो रही है, पंडित जी भी न्यू कह दे, "ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और बतेरे।" जमाना डिंग डोंग का है साहब। अब